नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज़ ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत ऐ। तुस जेह्ड़े मुद्दे भेजदे ओ, तुसें दिक्खेआ होना, असें अज्ज प्रोग्राम बी चलाया। विक्रम रंधावा होर बाहू कॉन्स्टिट्यूएंसी दे जेह्ड़े एमएलए हे, उ'नें असें सद्दे दा हा स्टूडियो च। उं'दे कन्नै तमाम मुद्दे जेह्ड़े बाहू दे हे, ओह् डिस्कस होए और उ'नें अश्योर कीता कि एह् सारे मसले में चुक्कङ और बहुत जल्दी जेह्ड़ा इं'दा हल बी करवाङ। इ'यां गै अस जिन्ने बी तुं'दे मुद्दे न, उं'दे प्रतिनिधि अस सद्दे रौह्गे ते उं'दे कन्नै गल्ल करदे रौह्गे। अज्ज असें स्टूडियो च सद्दे दा हा सतीश शर्मा होर जेह्ड़े मंत्री न, लेकिन ओह् बिजी होई, ओह् आई निं सके। फ्ही कुसै दिन उं'दे कोल टैम लैगे ते खौड़ दे सारे मुद्दे जेह्ड़े न, ओह् अस हल करगे। जेह्ड़ा मेरी खबर में जिसलै बोला ना, एह् पूरा वीडियो तुसें दिक्खना, कन्नै कन्नै शेयर करना, लाइक करना। जिन्ना ज़्यादा शेयर करगे ओ, इन्ने ज़्यादा मुद्दे लोकें दे ग्राएं दे साढ़े कोल होर आने। और खास करियै जेह्ड़ा खबर दे लिंक दे उप्पर जेह्ड़ा तुस कैप्शन है ना, उत्थै इक व्हाट्सएप नंबर लिखे दा। उस व्हाट्सएप पर मिगी ना तुस वीडियो ते फोटो जि'यां अग्गें भेजा दे ओ, इ'यां भेजदे रौह्ने, अपने मुद्दे भेजो, अस चुकदे रौह्गे। अज्ज साढ़े कोल बड़े सारे वीडियो ते फोटो आए दे न। पैह्लें ते इक फोटो आह्ला लैने अस, जोगवा तों ऐ, एह् सुभाष चंद्र होरें भेजे दा ऐ कि प्राइमरी हैल्थ सैंटर ऐ जोगवा च, इत्थै स्टाफ दी बड़ी ज़्यादा कमी ऐ। परसों कुतै इक बच्चे गी ज़्यादा लग्गी गेई ते ओह् बच्चा जेह्ड़ा एमरजेंसी दे बिच उ'नें उसी लेइयै ते पलांह आह्ला पीएचसी गे, कोई जोगवा च स्टाफ नहीं ऐ, ते उत्थूं उ'नें उत्थै पजाया ते उत्थै ओह्दा इलाज होआ। और उ'नें तारीफ कीती दी ऐ कि जेह्ड़ी उत्थै लेडी डाक्टर न, ओह् बड़ी अच्छियां हां और पूरा स्टाफ जेह्ड़ा हा, उ'नें बड़ा कोआपरेट कीता। बच्चा जेह्ड़ी लग्गी दी ही, ओह्दा इलाज बी मौके पर होई गेआ। हून ओह् बच्चा बी ठीक ऐ, पर उं'दी डिमांड ऐ कि जेह्ड़ा एह् जोगवा दा प्राइमरी हैल्थ सैंटर ऐ, न्हाड़े अंदर अगर स्टाफ पूरा आई जा, ते सानूं फिर पलांह आह्ला इन्नी दूर जाने दी जरूरत निं पवै। ओह्दे बाद च इक वीडियो ऐ भारत भूषण कुंडल होर ने, एह् बिश्नाथ हून, एह् आखा दे न कि कमर्शियल शाप दे जेह्ड़े पैंडिंग बिल हे, उं'दे मीटर लाने दा कोई मुद्दा हा, ते मीटर लाने कोला पैह्लें जेह्ड़े पैंडिंग बिल ओह् क्लीयर निं करवाए, ते हून ओह् आखा दे न कि कनैक्शन कट्टी देगे, पराना बिल पे करो, ते लोकें अंदर कन्फ्यूजन पेदा ऐ। एह् वीडियो च उ'नें पूरी अपील कीती दी ऐ, तुस पैह्लें सुनो, ओह् आखदे केह् न। ये आप सबको बताना चाहते हैं कि जो जेबीबी डिपार्टमेंट ने पिछले दिनों यहाँ पे जो मीटर लगाए गए हैं और जिसमें उन्होंने कमर्शियल्स दुकानों के ऊपर भी मीटर लगाए हैं, लेकिन मीटर लगाने से पहले जो पेंडिंग बिल थे, वो उन्होंने चार्ज नहीं किए। आज अभी उनको पहला बिल भी नहीं आया मीटर लगाने के बाद, लेकिन इन्होंने उन लोगों के कनेक्शन काट दिए गए हैं, जो सरासर गलत है। अगर इन्होंने ऐसा करना था, कनेक्शन काटने थे, तो इनको पहले ही, जब तक उनके बिल क्लियर नहीं होते, इनको कनेक्शन जो है, वो मीटर जो है, नहीं देना चाहिए था, ना ही कनेक्शन लगाना चाहिए था इसको नए सिरे में। आज ये गवर्नमेंट जो है, जो एलजी गवर्नमेंट ने जो पीछे चीटिंग की है, उसका आज सामने जो है, ये भुगतान लोग भर रहे हैं। तो हम यही कहना चाहते हैं कि इन लोगों को फैसिलिटेट किया जाए और इनके जो है कनेक्शन जो है, वो जोड़े जाएं, ताकि ये अपना जो काम जो इजीली कर सकें। एह्दे कन्नै गै इक होर सानूं लैटर आए दा ऐ, ओह् ऐ तरसेम लाल, अजीत कुमार, खेम राज, कुलदीप राज, बारी राम, दुन्नी राम, एह् नत्थल न, नत्थल पंचायत ऐ खौड़ दी। इ'नें इक लैटर लिखे दा ऐ। इस लैटर दे बिच उ'नें आखे दा ऐ कि असें इत्थै नैटवर्क दी बड़ी ज़्यादा प्रॉब्लम ऐ, कोई टावर निं ऐ ते टैलीफोन बगैरा चलदे बड़ा मुश्कल न। ते एह्दे आस्तै उ'नें एयरटैल गी बी लैटर जेह्ड़ा उं'दे मैनेजर गी लिखेआ कि साढ़े एरिये च भाई टैलीकाम टावर निं ऐ ते कृपया करियै इक टावर इत्थै लाया जा। ते एयरटैल आह्लें गी अस बी फोन करियै आखगे, भाई अगर तुस टावर लाई सकदे ओ ते इस केह्ड़े इलाके च टावर लाओ, ताकि लोकें दा जेह्ड़े उत्थै कोई प्रॉब्लम आ दी ऐ नैटवर्क कनैक्शन दी, ओह् दूर होऐ। दूआ इक होर लैटर सानूं आए दा, एह् न पवन कुमार, जनक राज, राज कुमार, सुरेश कुमार, शिव दयाल, अजय कुमार, तरसेम लाल ते विक्की कुमार। इ'नें बकायदा लैटर पर साइन करियै भेजे दा ऐ कि ग्रां बमाल ज्यौड़ियें दे कोल पौंदा ऐ, इत्थै कोई 60 घर नमें बने हे, जेह्ड़े अग्गूं पिच्छूं दा लोक माइग्रेट होई आए, ते उं'दे 60 घरें च ना बिजली दा खंभा कोई निं ऐ ते इलैक्ट्रिसिटी दी बड़ी ज़्यादा प्रॉब्लम लोकें गी आ दी ऐ, क्योंकि खंभे निं होनगे ते तार जां फिर बूह्टें परा पाने पौंदी जां फिर लंबी तार पवै ते ओह् डिगदे रौंह्दी ऐ। एह् आखा दे छे सत्त पोल अगर लग्गी जान ते साढ़ी जेह्ड़ी समस्या ऐ, एह् दूर होई जंदी ऐ। ते इ'नें केई बारी बिजली डिपार्टमेंट गी बी लिखेआ ते डीसी ते डिवकाम गी बी लिखेआ। फिर डिवकाम होरें इक लैटर बी जारी कीता, जेपीडीसीएल जेह्ड़े साढ़े इत्थै हैड न, जेह्ड़े इत्थै इंचार्ज न, एह् जेपीडीसीएल, उ'नेंगी लिखेआ बी ऐ डिवकाम दी बक्खी दा कि इस ग्रां दा मसला जल्दी हल कीता जा, उत्थै छे तों सत्त पोल चाहिदे न ते एह् तुरंत उत्थै लाए जान। लेकिन अजें धोड़ी इं'दी समस्या जेह्ड़ी ओह् पूरी निं होई। ते ओह् चांह्दे न कि तुस एह् मुद्दा जेह्ड़ा एह् चुक्को ते साढ़े राहें एह् गल्ल पजाना चांह्दे न, ताकि उत्थै ग्रां दे बिच जेह्ड़े छे सत्त खंभे लग्गने न बिजली दे, ओह् लाई ओड़न। अगर 50-60 घर न ते हर 10 घरें बाद इक खंभा ते चाहिदा ही चाहिदा, ताकि तारां जेह्ड़ियां न थल्लै निं लमकन ते बूह्टे पर निं पाने पौन। ते एह् बड़ा इक इंपार्टेंट जेहा मसला हा जेह्ड़ा आए दा हा। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल होर ऐ, एह् तेजपाल होर वीडियो च आपूं बोला दे न, जि'यां भारत भूषण कुंडल होरें आखेआ, इ'यां एह् बी आखा दे न कि साढ़े बी इत्थै जेह्ड़ियां समस्यां न, ओह् तुस दूर करा दे ओ ते इ'यां इ'यां साढ़ी मदद करदे र'वो ते अग्गें साढ़ा बी कम्म जेह्ड़ा चलदा रौह्ग, इलाके दियां समस्यां दूर होई जाङन। ते तेजपाल हुंदा वीडियो तुस सुनो, केह् आखा दे न। पवन शर्मा जी, नमस्ते। आपका बड़ा बड़ा शुक्रिया, तुसें जेह्ड़ा चैनल खोह्लेआ। एह् आम बंदे दा, गरीब बंदे दे तुसें मुद्दे चुक्कियै अज्ज तुसें मिनिस्टरें कोल पजा दे न। जिन्ने बी एमएलए बने दे, जिन्ने बी, साढ़ा सतीश शर्मा मिनिस्टर बने दा। पवन शर्मा जी, जोल्लै बी तुसें मुलाकात हो सतीश शर्मा कन्नै, साढ़ा ढलेरी, टिब्बी आह्ला म्हल्ला, वार्ड नंबर 2, तसील खोड़, तेजपाल दा मुद्दा जरूर चुक्केओ। साढ़े दो गलियां टिब्बी आह्ले म्हल्ले च बड़ी ज्यादा खराब, रोड दी हालत बड़ी खराब ऐ। कोई 15 साल होई गे इत्थै लुक्क पेदी। और तुं'दा बड़ा बड़ा शुक्रिया, तुस ही हीरो हो। अगर तुसें अपना चैनल खोह्ले दा होंदा पैह्लें, ते बीजेपी ने असें बेवकूफ निं बनाना हा। तुसें जेह्ड़ा लोक सेवा करा दे अज्ज, समाजिक कार्यकर्ता ओ तुस, बड़ा बड़ा धन्यवाद तुं'दा, बड़ा शुक्रिया तुसें चैनल खोह्लेआ। और अज्ज साढ़ा नेहा बंदा, गरीब बंदा बी उत्थूं तक गल्ल पजा दा, तुं'दा thank U, बहुत बहुत शुक्रिया तुं'दा। जोल्लै बी तुं'दे कन्नै मुलाकात होऐ सतीश शर्मा कन्नै, साढ़ा मसला जेह्ड़ा ओह् सतीश शर्मा ही हल करी सकदा, होर साढ़ा कोई निं मसला हल करी सकदा। साढ़े दो रोड टिब्बी आह्ले म्हल्ले बड़े ज्यादा खराब न, साढ़ा मसला सतीश शर्मा कोल पजाएओ, और साढ़ा मसला जेह्ड़ा सतीश शर्मा ने हल करना। बड़ा बड़ा thank U, बड़ा बड़ा शुक्रिया होना तुं'दा, धन्यवाद। ओह्दे बाद च इक होर वीडियो ऐ, गली नंबर 5, वार्ड नंबर 29, शक्ति नगर। इत्थूं दे विधायक न अरविंद गुप्ता होर, भारतीय जनता पार्टी दे, जम्मू वैस्ट असैंबली ऐ। इत्थै जेह्ड़े उत्थै लोकल लोक न, उ'नें वीडियो बनाइयै भेजे दे न कि इत्थै गली जेह्ड़ियां कच्चियां नालियां, ओह्दे च पानी चली चली चलियै लोकें दे मकानें गी क्रैक पेई गे न। ओह् पूरा वीडियो च दस्सा दे न। ते कन्नै गै ओह् आखा दे न कि गलियां कच्चियां न, एह् पक्कियां गै निं होइयां अजें धोड़ी। ते एह् लोकें दी डिमांड तुस आपूं गै सुनो, केह् बोला दे न ते इस इलाके दी समस्या ऐ। और अस चाह्न्ने आं कि अरविंद गुप्ता हुंदे कोल एह् मसला अस पजागे कि ओह् जल्दी कोला जल्दी गली नंबर 5 दे बिच जेह्ड़ी लोकें दी समस्या आ दी ऐ, ओह् दूर करन। सर, आप बताइए कि आपकी क्या प्रॉब्लम है? सर, ये गली नंबर 5, वार्ड नंबर 29, सर, ये शक्ति नगर का एरिया है। सर, हमको काफ़ी देर से दिक्कत आ रही है। ये सर, गली हमारी जो है, जब से सर 3-4 साल हो गए, म्यूनसिपैलिटी वाले काम करके गए थे गली का। 3 साल? तो उसके बाद सर, इसकी ऐसी खस्ता हालत हो गई है, इसकी जो ड्रेनेज सिस्टम है सर, पूरा ख़राब हो गया है। लोगों के सर घरों में दरेर आ रही है और गली की जो कंडीशन है सर, एक आम बुज़ुर्ग बंदा चल नहीं सकता सर, ठीक है। स्ट्रीट लाइट्स भी नहीं है सर, इधर कुछ भी नहीं है। और दूसरा नंबर सर, ड्रेनेज का मेन इसमें वो है, रोल है। और गली जो है टोटली खस्ता हालत है, आप कुछ दिखा ही सकते हैं। तो सर, हम गवर्नमेंट से ये अपील करते हैं कि इसको देखा जाए, जो भी है एक्शन लिया जाए। क्योंकि हर गली में जंगले पड़े हुए हैं, ठीक है। जी जी। एक 5 नंबर गली ऐसी है, हमारे कारपोरेटर जो थे चौधरी साहब, ठीक है, उन्होंने हर जगह का जंगले डलवाए हैं, हर एक 5 नंबर गली में छोड़ के, ठीक है। मैं यही रखना चाहता हूँ कि क्योंकि उन्होंने क्या मालूम है कैसे हर वोट हमने दिया बीजेपी को, ठीक है, उन्होंने कौन सी रंजिश रखी ये हम नहीं जानते। हमारे बड़े भैया ने बोला कि यहाँ पे सब कुछ डैमेज हुआ पड़ा है, साथ में पोल भी डैमेज हुए पड़े हैं, ना लाइट है, कोई सिस्टम है, ना ही देख सकते हैं जैसे कि आप यहाँ पे नालियों की हालत, ना ड्रेन सही तरीके से, सब कुछ डैमेज है, ना गली है, ना कुछ है। साथ में कोई गरीब, कोई बुजुर्ग बंदा आता है तो गिरता है वो सीधा ही। कोई देखा जाए, गवर्नमेंट को ये बहुत बड़ी अपील है। इस वजह से सर, घरों में भी सर जो है प्लिंथ का, जैसे कि आपको बताया, वो भी बताइए इसमें कि टोटली ये जो प्लिंथ वगैरह ये टोटली डैमेज हो रहे हैं। हर एक घर के हर एक उसमें सिस्टम में पूरा पूरा घर सर दरेर खा गया हुआ है, इसी वजह से, ड्रेनेज की वजह से, क्योंकि इधर प्रॉपर नालियाँ नहीं बनी हुई। तो दिखाइए सर, जैसे कि इधर हुआ ही हुआ, आप एक दो इनका कहना है कि जो हमारी जो नालियाँ हैं, हमारी जो गली नंबर 5 की, और इसमें क्या होता है कि जैसे हम इनकी नालियाँ वगैरह सब टूटी हुई हैं और ये कह रहे हैं कि ये जितने भी घर हैं इसमें काफ़ी क्रैकिंग आ गई है। ये आप देख सकते हैं, यहाँ से क्रैकिंग दिख रही है। यहाँ से शक्ति नगर 5 नंबर गली से ये आप देखिए कि ये गली जितनी भी है सारी टूटी हुई है। मैम, ये आपको गली की परेशानी है कोई? हाँ, ये सारी गलियों में यहाँ पे नीचे जालियाँ लगी हैं, हमारी गली में नहीं लगी है। इस गली में क्यों नहीं लग रही है? ये कितनी देर से प्रॉब्लम है आपको? यहाँ पे हम तो अभी आए हैं, पर कुछ बोलते ही नहीं है यहाँ पे लोग। अच्छा। यहाँ पे सारी गलियाँ बन गई है, इस गली के साथ इधर क्या कोई दुश्मनी है? ओह्दे बाद विजय पाल होर न, एह् लिखा दे न, ग्हार मजूर दे बिच राशन डिपू बड़ा जरूरी चाहिदा ते कन्नै इक प्लेग्राउंड। एह् खौड़ च पौंदा, सतीश शर्मा हुंदा इलाका। फिर ओह्दे बाद च विनोद कुमार होर लिखा दे न कि जम्मू टू कुहाग डोलन जेह्ड़ा एह् ग्रांऽ ऐ, इत्थै धोड़ी एसआरटीसी दी बस चलनी चाहिदी ऐ। अतुल शर्मा होर ने सनैला दे लिखा दे न कि अखनूर दा सनैल तकर इक कंढी नैह्र दी डीपीआर 1988-1999 च त्यार होई ही कि इस इलाके दे किसानें गी नैह्री पानी थ्होई जाग सिंचाई आस्तै, ते किसानें दे बी दिन बदलङन। लेकिन इन्ने साल होने दे बाद च ओह् डीपीआर कुत्थै गेई, इस नैह्र दा प्रोजेक्ट दा केह् बनेआ, अजें धोड़ी कोई पता निं। ते इरीगेशन डिपार्टमेंट गी जां कंसर्निंग जेह्ड़ा एमएलए ऐ मोहन लाल होर न, उं'दे कन्नै अस गल्ल करगे ताकि एह्दे पर गौर कीता जा। फिर आशू चौधरी होर ने एह् लिखा दे न कि बाबा भैड़ नगरोटे कोल जेह्ड़ा देवस्थान ऐ, इत्थै बड़ी दुनिया आंदी ऐ, लेकिन इत्थै पानी दी बड़ी किल्लत ऐ ते कन्नै रोड दी बड़ी किल्लत ऐ। ते उत्थूं दे जेह्ड़े विधायक हे, हून दिवंगत न, दविंदर सिंह राणा होर, लेकिन एमपी जुगल किशोर होरें बी इ'नें केई बारी आखेआ, ते अस बी एमपी जुगल किशोर होरें अग्गें रिक्वैस्ट करगे कि बाबा भैड़ देवस्थान पर अगर पानी दी ते रोड दी कोई दिक्कत ऐ ते तुस इसी जल्दी कोला जल्दी हल कराओ, ताकि लोक उत्थै जंदे न, बाबा दी जगह ऐ, ते आए दिन उत्थै सूतरा मुन्नन जेह्ड़े बी होंदे न, लोक जंदे न, अपने बक्करे बगैरा उत्थै लांदे न, ते उत्थूं दे लोकें गी कोई प्राब्लम नेईं आवै। ओह्दे बाद च साढ़े कोल इक होर डिमांडां न जेह्ड़ियां आई दियां, ओह् एह् न कि सुरेश कुमार होर न, सुशील कुमार सुशील, एह् आखा दे न कि तुसें जेह्ड़ी हैंडीकैप गी पैंशन नेईं थ्होंदी, ओह् मुद्दा तुसें चुक्केआ हा, डिपार्टमेंट तगर पजाया हा, ते साढ़े कोल इक म्हीने दी पैंशन 11/11/24, मतलब इस्सै म्हीने दी 11 तरीक, उं'दे अकाउंट च आई गेई ऐ, जिन्ने बी हैंडीकैप दी पैंशन ही। लेकिन ओह् आखा दे कि अजें बाकी आह्ली पैंडिंग ऐ, ते थोह्ड़ा प्रैशर होर पाओ कि ताकि बाकी पैंडिंग पैंशन जेह्ड़ी ऐ हैंडीकैप गी, ओह् बी टैमा दी लब्भी जा। इक मन्नू शर्मा होर ने इ'नें फोटो भेजे दे न ट्रांसफार्मर दे, पंचायत बंदराल खुर्द, वार्ड नंबर 5, चौकी चौरा। एह् लिखा दे कि लो वोल्टेज रौंह्दी ऐ ते लोकें दे घर बिजली निं पूरी आंदी, ते ट्रांसफार्मर जेह्ड़ा ऐ निक्का ऐ। एह् ट्रांसफार्मर दे फोटो बी हैन कन्नै। ओह् चांह्दे न कि बड्डा ट्रांसफार्मर लग्गै ताकि लोकें गी पूरी वोल्टेज मिली सकै ते बिजली उं'दे घरें तक्कर पुज्जै। सुभाष शर्मा होर ने एह् लिखा दे न, पैसेंजर बस जेह्ड़ी ऐ ओह्दे बिच हैंडीकैप्ड दा कोटा ते लेडीज दियां सीटां रिजर्व होनी चाहिदियां न। एह् गल्ल बी स्हेई ऐ कि कोई बी बस जेह्ड़ी ऐ कुतै बी जंदी ऐ, भाएं जम्मू दा कठुए जाए, जम्मू दा पलांवाला जाए, जम्मू दा उधमपुर जाए, ओह्दे च कुछ सीटां जेह्ड़ियां न महिलाएं आस्तै रिजर्व होनी चाहिदियां, जनानियें आस्तै। हैंडीकैप्ड अगर कोई गड्डी च आंदा ते ओह्दे आस्तै रिजर्व होनी चाहिदी। हां, गड्डी दे बिच अगर कोई नेईं ऐ हैंडीकैप ते ना कोई लेडी ऐ, ते फिर तुस उस केह्ड़ी सीटें पर बैठो। अगर ओह् हैन ते रश ऐ गड्डी च, ते फर्स्ट प्रायोरिटी जेह्ड़ी ऐ लेडी रिजर्व सीटें पर लेडीज गै बैठन, ते हैंडीकैप्ड अगर कोई ऐ ते नुहाड़ा सीट दा कोटा जेह्ड़ा ओह् बक्खरा होना चाहिदा। ओह्दे बाद च इनोसेंट बॉय डोगरा जी एह् लिखा दे न कि बसोहली च सानूं केवी स्कूल चाहिदा ताकि इस इलाके दे बच्चें गी बी अच्छी शिक्षा मिली सकै। बसोहली एमएलए कन्नै इस बारे च डिस्कस करगे जी। जोगिंदर कुमार होर ने एह् लिखा दे न कि एग्रीकल्चर आह्ले डीएपी खाद दे कन्नै कन्नै नैनो यूरिया दी बोतलां जबरदस्ती मढ़ा दे न। एह् पैह्लें बी कंप्लेन आइयां न कि जेह्ड़े खाद बेचने आह्ले डिस्ट्रीब्यूटर न, ओह् बी फर्टिलाइजर आह्ले ते सरकार बी। डीएपी खाद कोई लैन जंदा, कन्नै गै ओह्दी नैनो बोतलां फड़ाई ओड़दे, "एह् बी लेई जाओ कन्नै।" ओह् उ'नेंगी समझ निं आ दी कि जबरदस्ती देआ दे कैह्ली ओह् नैनो यूरिया, भाई लाना कुत्थै ऐ? मतलब पैसे किट्ठे करने दी गल्ल ऐ, जां कोई स्टाक इन्ना ज़्यादा आई गेदा, कुतै कम्म निं आ दा, ते देओ किसानें गी जबरदस्ती। ते इस केह्ड़े मामले गी एग्रीकल्चर डिपार्टमेंट गौर कन्नै दिक्खै कि किसानें गी इ'यां मत लुट्टो कि यार जेह्ड़ी आवा दी बोतल नैनो दी तुस इं'दे कन्नै बेचदे र'वो, कम्म कैह्दे आनी ऐ ओह्? अगर डीएपी खाद ओह् मंगा दा, तुसी नैनो दा केह् कम्म ऐ? एह् जिस कम्म आस्तै आई दी ऐ उ'नेंगी बंडो। ओह्दे बाद च बाबा मेही मल्ल इक आईडी ऐ, एह् लिखा दे न कि एसआरटीसी बस चाहिदी जोगबा बट्टल खौड़ च। एह् सतीश शर्मा हुंदा इलाका, मंत्री बी उ'ऐ न, ते गल्ल उं'दे धोड़ी पजागे जिसलै बी साढ़े कोल आए। धर्मपाल होर न, एह् बिश्नाह दे न, एह् लिखा दे न कि 11 मार्च 2024 दी डीपीसी टीचर टू मास्टर दा जेह्ड़ा रीसैटलमेंट करनी ही, अजें धोड़ी निं होई। इस बक्खी ध्यान जेह्ड़ा शिक्षा विभाग करै ते जेह्ड़ी डीपीसी ऐ मास्टर टू टीचर, टीचर टू मास्टर, एह् जल्दी कोला जल्दी करवाई जा। एडवोकेट राजेश होर ने एह् आखा दे न कि शक्ति नगर बाजार दे बिच बड़ा ज़्यादा रश रौंह्दा ते कन्नै इंक्रोचमेंट ऐ ते लोकें दा निकलना बड़ा मुश्कल होंदा। ते चाह्न्ने आं कि पुलिस दे जेह्ड़े थानेदार न उत्थूं दे, ओह् शामीं इक दो राउंड उत्थै मारन ताकि लोक जेह्ड़ियां न अपनियां अपनियां समान थोह्ड़ा पिच्छें करन ते आम लोक लंघी सकन। ते कन्नै गै इं'दी डिमांड एह् ऐ कि इत्थै शक्ति नगर टू गुड़ा जेह्ड़ा एह् 60 मीटर दा स्पैन ऐ ते एजी आफिस टू रिहाड़ी 75 मीटर दा स्पैन दा जेह्ड़ा एह् प्रोग्राम प्रपोजल बनेआ हा, एह्दियां फाइलां शाइलां रोड दियां सारियां जेह्ड़ियां न ओह् डिव कॉम आफिस पेदियां न। ते एलजी साह्ब अग्गें अपील ऐ कि ओह् उ'नेंगी आखियै ते इस कड़े इलाके दे बी कम्म करान। ते एरिया पौंदा अरविंद गुप्ता हुंदा, एमएलए जम्मू वैस्ट असैंबली, एह् उं'दे कन्नै बी गल्ल कीती जाई सकदी ऐ कि तुस भाई, गुप्ता जी, इस कड़े मसले गी गौर कन्नै दिक्खो, अगर इ'नें लोकें गी कोई इत्थै प्राब्लम आ दी ऐ ते उं'दा हल जल्दी कोला जल्दी कीता जा। ते एह् हे अज्ज दे मुद्दे जेह्ड़े तुं'दे आए दे, ते कन्नै वीडियो ते फोटो, एह् असें सारे तुसेंगी दस्सी ओड़े न। ते इ'यां गै तुस सानूं भेजदे र'वो अपने मुद्दे, अस सरकार धोड़ी, जेह्ड़े प्रतिनिधि न उं'दे धोड़ी पजागे। जि'यां कल साढ़े कोल विक्रम रंधावा होर हे, अस उं'दे कन्नै जम्मू वैस्ट दे कीते, ते शायद अज्जकल दे बिच साढ़े कोल कोई इक दो होर आई जाग, ते जिस जिस इलाके दा कोई प्रतिनिधि आंदा जाग, उत्थूं दे मुद्दे अस उं'दे सामनै चुकदे रौह्गे। तुं'दा मता मता धन्नवाद।